ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री के अध्यक्षता म होए राज्य मंत्री परिषद के बैठका म छत्तीसगढ़ राज्य आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई मिशन ला दे गिस मंजूरी। मंत्री परिषद ह छत्तीसगढ़ state power generator company limited के शेयर बाजार म लिस्टिंग के लीन फैसला अउ प्रदेश भर म गौधाम योजना के तहत 1460 गौधाम के करे जाही स्थापना। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई के मदद ले सुशासन, नवा तकनीक, कौशल विकास अउ डिजिटल अर्थव्यवस्था ला बढ़ावा दे हे। एखर बर आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म मंत्रालय म होए राज्य मंत्री परिषद के बैठका म छत्तीसगढ़ राज्य आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई मिशन ला मंजूरी दे गिस। बैठका के बाद पत्रकार मन ले चर्चा करत हुए उप मुख्यमंत्री अरुण साव ह बताइन कि ए मिशन 5 बछर बर होही, जेमा 500 करोड़ रुपया खर्च करे जाही। एखर अलावा मंत्री परिषद ह राज्य के ऊर्जा अधोसंरचना ला मजबूती दे अउ आम लोगन मन के संग संस्थागत निवेशक मन के भागीदारी बढ़ाए के उद्देश्य ले छत्तीसगढ़ state power generation company limited के शेयर बाजार म लिस्टिंग के फैसला ले हे। एखर तहत सरकार कंपनी ला स्टॉक एक्सचेंज म सूचीबद्ध करे बर 200 करोड़ रुपया तक के नॉन कन्वर्टिबल डिबेंचर बॉन्ड जारी करे हे। एखर बर राज्य सरकार मूलधन अउ ब्याज भुगतान म अपन गारंटी दे के संग प्रत्याभूति शुल्क म छूट दे हे। एखर ले राज्य के ऊर्जा क्षेत्र म निवेश ला प्रोत्साहन मिले के संग बिजली उत्पादन अउ वितरण प्रणाली मजबूत होही। उहें, छत्तीसगढ़ म हैवी अर्थ मूविंग इक्विपमेंट मैन्युफैक्चरिंग संयंत्र के स्थापना बर भारत अर्थ मूवर्स लिमिटेड ला रियायती दर म भूमि आवंटित करे के प्रस्ताव ला घलो मंजूरी दे हे। ए निर्णय ले राज्य म निवेश ला बढ़ावा मिले के संग स्थानीय युवा मन बर रोजगार के नवा अवसर बनही। मंत्री परिषद ह लोक निर्माण विभाग म निर्माण काम के डिजिटल प्रबंधन बर Work and Account Management Information System लागू करे के पहिली चरण ला मंजूरी दे हे। उहें, मुख्यमंत्री ग्राम सड़क अउ विकास योजना म अवइया 12 मासी सड़क के निर्माण बर जारी दिशा निर्देश के संशोधन ला मंजूरी दे दे हे। बैठका म वित्त विभाग के ओ प्रस्ताव के अनुमोदन करे गिस, जेकर तहत एशियन डेवलपमेंट बैंक ले छत्तीसगढ़ अंजोर विजन 2047 के क्रियान्वयन बर 15 करोड़ रुपया के अनुदान ले जाही। बैठका म राज्य के योजना बर State Single Nodal Agency Model लागू करे के प्रस्ताव ला मंजूरी दे गिस। प्रदेश म 1460 गौधाम के स्थापना करे जाही। पशु चिकित्सा सेवा ले मिले जानबा के अनुसार, घुमैया अउ बेघर पशुधन के व्यवस्थापन बर छत्तीसगढ़ राज्य गौ सेवा आयोग ला प्रदेश भर म गौधाम योजना के तहत 1460 गौधाम के स्वीकृति दे गिस। पहिली चरण म अइसन गौठान के चयन करे गे हे, जउन राष्ट्रीय राजमार्ग तीर हे अउ जिहां सबो जरूरी व्यवस्था हवय। अनुच्छेद 370 ला निरस्त करे जाय के आज सातवां वर्षगांठ हे। बछर 2019 म आजे के दिन संसद म जम्मू कश्मीर ला विशेष दर्जा देवइया अनुच्छेद 370 के प्रावधान ला खत्म करे गे रिहिस। सोशल मीडिया पोस्ट म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि 7 बछर पहिली अनुच्छेद 370 अउ 35 ए ला निरस्त करे जाय के बाद ले जम्मू कश्मीर अउ लद्दाख के लोगन मन के जीवन म बड़का बदलाव आय हे। ओमन कहिन कि दूनों केंद्र शासित प्रदेश म बुनियादी ढांचा के विस्तार होय हे अउ शिक्षा, स्वास्थ्य सेवा, उद्यमिता अउ खेल जइसन क्षेत्र म अवसर बाढ़े हे। उहें, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के दूरदर्शी नेतृत्व अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के दृढ़ संकल्प ले अनुच्छेद 370 अउ 35 ए के विशेष प्रावधान ला निष्प्रभावी करके जम्मू कश्मीर अउ लद्दाख ले समान अधिकार, समान अवसर अउ विकास के मुख्य धारा ले जोड़े गिस। ए निर्णय एक भारत श्रेष्ठ भारत के राष्ट्रीय संकल्प ला साकार करइया युगांतकारी कदम रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय डहार ले संचालित ग्रामीण कृषि कार्य अनुभव कार्यक्रम के तहत ग्राम पिड़दा म ग्राम सूचना केंद्र अउ पौध स्वास्थ्य परामर्श केंद्र के शुभारंभ करे गे हे। ए कार्यक्रम के उद्देश्य किसान मन तक वैज्ञानिक कृषि तकनीकी के प्रसार, फसल संबंधी समस्या के समाधान, नवा कृषि जानकारी उपलब्ध कराना हे। कार्यक्रम म किसान मन ला वर्मी कंपोस्ट आधारित ट्राइकोडर्मा जैव एजेंट किट के नमूना बांटे गीस। शिक्षा मंत्रालय ह एक भारत श्रेष्ठ भारत म अवइया युवा संगम बर ऑनलाइन पंजीकरण पोर्टल खोल दे हे। एमा 18 ले 30 बछर के इच्छुक युवा पंजीकरण करा सकत हे। चयनित प्रतिभागी अपन संबंधित राज्य अउ केंद्र शासित प्रदेश म 5 ले 7 दिन के शैक्षिक अउ सांस्कृतिक यात्रा करही। रायपुर म शांति नगर स्थित पीजी उमाठे उत्कृष्ट शासकीय विद्यालय के चयन प्रतिष्ठित ब्रिक्स स्कूल जियोपॉलिटिकल प्रोजेक्ट शोकेस बर करे गे रिहिस। छत्तीसगढ़ के चयनित एक ठिन यह एके विद्यालय हे, जेमा अंतर्राष्ट्रीय मंच म अपन नवाचार जियो स्पेशियल परियोजना के प्रदर्शन करके प्रदेश के नाम रोशन करिन। ए उपलब्धि म कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह काली कलेक्टोरेट परिसर स्थित रेडक्रॉस सभा कक्ष म शिक्षिका रीता मंडल के संगे संग छात्रा वर्तिका पाटिल अउ उमेश्वरी साहू ला साल अउ प्रेरणादायी पुस्तक भेंट करके सम्मानित करिन। कांकेर जिला म आज भालू डहार ले करे गे हमला म दू अलग-अलग घटना म तीन लोगन के मउत होगे। पहिली घटना नरहरपुर रेंज के लारगांव मरकाटोला के हे, जिहां भालू के हमला ले बड़पारा निवासी भाई बहिनी के मउत होगिस। उहें, एक आने नोनी गंभीर रूप ले घायल होगे हे, जेला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। घटना के जानबा मिलत ही विधायक आशाराम नेताम मौका म पहुंचिन अउ ओमन ह पीड़ित परिवार ला हर संभव मदद करे के भरोसा दिलाइन। बाद म वन विभाग के टीम ह भालू के रेस्क्यू करिन। उहें, एक आने घटना म भालू ह सिहरी नाला म खेत जावत सियान ऊपर हमला कर दिस, जेखर ले ओखर मउत हो गिस। महासमुंद पुलिस ह तीन अंतरराज्यीय गांजा तस्कर ला गिरफ्तार करके उखर तीर ले 114 किलोग्राम गांजा बरामद करे हे। जब्त गांजा के कीमत करीब 57 लाख रुपया बताए गे हे। कोमाखान पुलिस ह मुखबिर ले मिले जानबा के आधार म राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 353 स्थित कोमाखान चौकड़ी तीर घेराबंदी करके एक कार ला रोकिन। जांच के दौरान कार ले गांजा बरामद करे गिस। पुलिस ह आरोपी मन के खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। कोमाखान थाना क्षेत्र म ही पुलिस ह स्कूटी ले गांजा तस्कर करत दू अंतरराष्ट्रीय तस्कर ला घलो गिरफ्तार करे हे। आरोपी मन तीर ले करीब 22 किलो गांजा बरामद करे गे हे। रायपुर पुलिस ह 1 करोड़ 13 लाख रुपया के निवेश के नाम म धोखाधड़ी के मामला म wash and wash black money scam ले जुड़े अंतरराज्यीय गिरोह के दू झिन माईलोगिन आरोपी मन ला महाराष्ट्र के नागपुर ले गिरफ्तार करे हे। आरोपी मन ह एक कारोबारी ला 45 करोड़ रुपया के निवेश दिलाए के झांसा देके विदेशी तकनीक अउ नकली केमिकल के जरिया ले काला नोट ला असली नोट म बदले के झूठा प्रदर्शन करिन अउ आने-आने तरीका ले रुपया ठगलिन। पुलिस के शुरुआती पूछताछ म गिरोह डहार ले नागपुर, लखनऊ समेत कई ठिन जगह म अइसने निवेश अउ फंड रिलीज कराए के नाम म ठगी करे के पता चले हे। लोक शिक्षण संचालनालय म अवइया शीघ्र लेखन अउ मुद्र लेखन कंप्यूटर कौशल परीक्षा परिषद डहार ले अंग्रेजी अउ हिंदी कंप्यूटर मुद्र लेखन कौशल परीक्षा के आयोजन तय दिन म ही करे जाही। परिषद के अनुसार 8 अगस्त के अंग्रेजी कंप्यूटर मुद्र लेखन आठ परीक्षा केंद्र म, 9 अगस्त के हिंदी कंप्यूटर मुद्र लेखन नौ परीक्षा केंद्र म, 16 अगस्त के बिलासपुर अउ सरगुजा संभाग म एक-एक परीक्षा केंद्र म आयोजित करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। मुख्यमंत्री के अध्यक्षता म होए राज्य मंत्रिपरिषद के बैठका म छत्तीसगढ़ राज्य आर्टिफिशियल इंटेलिजेंस, एआई मिशन ला दे गिस मंजूरी। मंत्रिपरिषद ह छत्तीसगढ़ state power generation company limited के शेयर बाजार म लिस्टिंग के लीन फैसला अउ प्रदेश भर म गौधाम योजना के तहत 1460 गौधाम के करे जाही स्थापना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन एहे सिरावत हे। जय जोहार।